जय श्री राम, राधे राधे। आइए सुनते हैं कामदेव महाराज जी की कथा। कौरव नगर जाबे त उहाँ बइला भैंसा बना देथे कथे। त झन जाबे बेटा कौरव नगर, झन जाबे, झन जाबे लाला कौरव नगर, झन जाबे। झन जाबे बेटा कौरव नगर, झन जाबे, झन जाबे लाला कौरव नगर, झन जाबे। कौरव नगर में बड़ जादू हे, बइला भैंसा बनाथे। बइला भैंसा बना देथे कथे। हव, आज भी कामाख्या में, उही तो कौरव नगर हे। कामाख्या, जिहाँ कामाख्या माता के उत्पत्ति हे, अउ उहाँ अभी जून में मेला लगथे, 3 दिन तक पट बंद हो जाथे, अउ ब्रह्मपुत्र नदी हे ना, पूरा लाल हो जाए, उही में स्नान करना हे जाके। अउ जोन स्नान करत हे वो पुरना व्यक्ति नवा जनम समझ। 3 दिन तक माता के पट बंद रही अउ 3 दिन तक ब्रह्मपुत्र नदी के पूरा पानी लाल हो जाथे। अतका गहरा नदी हे, बड़े-बड़े वैज्ञानिक मन थाह नहीं पाइन। माता के लीला ल जानबे कइसे? कई झन वैज्ञानिक कहाथे, वो तरी के माटी लाल हे इसके लिए, तब वो ओतका दिन ले लाल नहीं होय, तीने दिन काबर होथे? कइसे? हाँ, उही कपड़ा ला नान के, माता के कपड़ा रही तेला कोई जेकर शरीर बिगड़ गे हे माता मन के, हे नहीं? हाँ, सही समय में पीरियड नहीं आथे, वो धागा ल खवा देथे अउ बने हो जाए। जेकर पुत्र नहीं आथे, हे नहीं, उही धागा ल खवा दी पुत्र कामना से, तो गर्भवती हो जाथे, ओकर दर्शन करे कामाख्या। अउ माता अब बाले बच्चा के हुआ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अभी जून में होही ओकर मेला। हाँ, अउ बड़े-बड़े तांत्रिक पाबे त उहेंचे पाबे। हाँ, उहाँ सोझ बाय पाँव पर, सोझ बाय रा, काकरो सन टेंशन करे, बोकरा बनही अउ लेगही उधार। त आज भी वो लोना चमारी जियत हे कथे भाई। हाँ, उही तो कौरव नगर के मेन हेड हे, आज भी जियत हे। अउ उहाँ नारी मन सन, माता मन सन अउ मत ला, जय माता कामाख्या कौरेन। हाँ, तो तेला रे कही त फेर समझ जाथे। उहाँ छोकरा के राज नहीं, आज भी माताच मन के राज हे। हाँ, आज भी ओती नी जाए कथे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अतका सतइन ओला, अतका सुंदरी रहिसे वो लोना चमारी, अतका सुंदरी रहिसे, गांव में घलोक ओकर पर, हाँ, नियत खराब करे कई झन। शादी हो गे तिहिंचो, हाँ, अइसे प्रताड़ना करिस त ओकर पति छोड़ दिस ओला, आके मइके में बइठ गे गा। अउ मइके में बइठिस त 11 झन उहाँ के मालगुजार रहिन, दाऊ ते मन 11 झन अत्याचार करिन ओकर ऊपर, त वो ह निकल गे, डोंगरी में चल दिस तपस्या करे बर। अइसे अइसे ओला साध्वी मन मिलिन, त बतात गिन ओला। हाँ, तंत्र मंत्र, अतका तंत्र मंत्र में निपुण हो गे, ते देवी बरोबर। अउ जो अत्याचारी रहिन, वो दाऊ मन ल घर में आके हवा में उड़ा उड़ा के मारिस वो। जा, फल ल पा जा कहे। ओकर बाद वो जाके उहाँ बइठे हे, ते आज ले ओकर ना पता हे दादा, जियत हे वो। तंत्र मंत्र का पावर। त जतका भी सिद्धि हे, बड़े-बड़े पंडित हे, बड़े-बड़े संत महात्मा हे, वो लोग गुरु मान के तंत्र विद्या ल सीखथे। आज भी उहाँ जाबे, तांत्रिक मन ला जादा पाबे उहाँ। एक रात घलोक एक माला जाप कर डारे ना, त तोर पूरा हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कामाख्या माता में, 51 शक्तिपीठ में एक ठन कामाख्या माता हरे। हव, आज भी उहाँ वो चीज हा लागू हे। वो तो कौरव नगर। त उहाँ जादा हे करबे, फेर बोकरा बइला बनही, ओरा ओरा तता तता कहे कोचाथे कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मंत्र सच्चा हे, पिंड कच्चा हे। हमी मन खराब करम करबो त बइला भइसा नहीं बनबे, का बनबे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हव, ये साल सोचत हन, हमन जाबो कही। ये ढोलक वाला ल मैं चेतात रहेंव, काकरो सन झन लागबे। उहाँ से दाएं दाएं वाला नहीं चले। त एको झन सन लाग दे हो, लेग जाही त हमर ढोलक ला कोन बजाही? गड़बड़ हो जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मरार, मरार पार। अउ नावा बहू आइस गा। अउ नावा बहू आइस तेल कथे, "ले वो बहुरिया रांधबे गढ़बे, अउ हमन बारी जात हन, अउ तोर ससुर आही तेल बासी दे देबे," किहिस गा। हव माँ, किहिन, सबो झन चल दिन। ये पोंगल पागे, गप गप ले मंजन ला बोथ डारिस वो। मंजन ला, ओतकी जुवार ओकर ससुर आगे, "देवो माता राम बासी," किहिस ते तो बोजे रहा। किहिस वो। अब हव काला कही बोजे हे ते। अब मुंह काला नी धो डारतिस गा, नी धोइस। वो बासी हेर डारिस वो। अब बासी हेरिस त ओकर ससुर कर ले गिस गा। जइसे बासी देत रहा हे, ओकर ससुर कथे, "का साग हे?" अब बोलना पड़ गे, "का साग हे?" किहिस त, "तोरे कबे?" इसने होथे का छोटी में, "साग नी होय भाई।" बताए लागही का? अब बासी धर रहे, नी दे रहे। का साग हे बहुरिया किहिस त, आलू तो हे किहिस, मंजन ह रदरद ले गिर गे बासी म। ओ तो निहरे रहा। आलू तो हे किहिस त उलगानी के गा मंजन ह रदरद ले बासी म गिर गे। ओकर ससुर कथे, "चल, चल, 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 पहिली दिन गोला गिरात हस ददा।" कइसे? नशा से मुक्ति पाना, बुरी आदत ला छोड़ के राखव। हव, अभी कोरोना काल में वह 250-300 में ले हे मंजन, कई झन माता मन, कई झन मांगे ला, "एक खुराक तो दे या।" कथे, "नहीं हे रे, ढक्कन वक्कन ला चांट चुटा के हम करे हन।" 250 में ले हे त तोला खुराक दिही हो। नशा म अतका बढ़ गे आदमी हे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो नशा से मुक्ति पाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात बता देन माता मन, वो रात भर नींद नहीं परे, कतका जुवार में ओला बताते हंव। त कोई बात पचे नहीं माता मन का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ये बात ला झन बताबे, वो कबे ना, उच बात ला बताही हो। नी पतियाते काकरो लिमऊ चोरा के ना ले। काकर लिमऊ? कथे, "चुपे रह, बिजली वाला घर ले लाने हों चोरा चोरी," कथे। कइसे? ओ चटनी के सिरात ले कहीं नहीं कहाय। अब जी दिन चटनी सिरही, ती दिन कही, तोरे सही लिमऊ चोट्टा नहीं तो कही। माता मन कर बात नहीं छुपाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भजन पूजन करन नहीं दे। माता मन कहीं मनाना रही ना, ते दिन अघवा के भात रांध डारथे। अघवा के पानी दे दिही, ले खा ले, ले कहे। ते मया करत कई झन कबे, 10,000 के करजा म बोरही तोला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमर गांव के मन तुमन ला नहीं जानन दाई, अब तुमन कइसे करथो? वह हमर जिला के बात हे। अघवा के पानी दे दिही, मतलब समझ जा, दार में काला बरी मसाला हे ददा। वो लइका ल नहीं दे तोला दी, रहा न, ले ना खा ले, जुड़ा जाही। अउ जइसे एक एक कांव रखाबे तहन वो लक्षण बतात ददा मन, कई झन अइसे नख ल चाबथे अइसे, अइसने माता मन, कई झन साड़ी कइसे, अछरा ल अइसे धागा ल निकालही, कई झन मन पाखा ल कोकमथे, कई झन मन अंगठा के नख में तरी धार ल अइसे खोधरही, अइसने करत हे मतलब ते अबक तबक खाव भाग। वो नेत घात जमात हे, वो हमें बता देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, उसने करे के माता मन उसने करथे हमर गांव के मन। अउ तुमन कइसे काला खोधरथो तेला हमन का जानत हन। हव, कई झन मन अइसे चेथी ल अइसे करही, अइसे वो लक्षण हे माता मन। तोला बोले के रही ना तो उसने करही वो। एक एक कांव रखाही अउ बोलथे, फलाना वो सब झन तो धान पान तो बेचा गे, लेबे नहीं। त ते बोजे हस भात ला। तोला हव कहत बने न, हव कबे त पुरका जे, नहीं कबे त अटकबे, त अइसे अइसे करथे। अब अइसे अइसे करिस ना, त वो नहीं घलो खाव हे, अउ हव ह घलो खाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ मनई डारही, कहाँ लेत रबे, कही देन ते, हाँ, आँख बबूल हो जे। लान वो पानी कबे, त अइसे पानी दिही, त आधा लोटा पानी छलक जाथे। भात ल दे कबे त अइसे पटकही, दू थारी फूट जाएगा। थारी हे, तहू खा लेना का, तुमन खा डारो, मर जाओ, हमन नहीं खा। या, तुमा सन मुंह फुलो देथे कथे माता मन। रिसाथे, त माता मन के मुंह तुमा सन हो जाथे। त गा, हमन मन के रखिया बरोबर, यहाँ दे डारा खांधा। देखत हस नहीं? त तुमन ल बने चिकना दे भगवान अइसे। त हमन ल डारा खांधा यहाँ दे, ते अब भी दाढ़ी बना जी, बिहनिया कन बर पेर पीकी फूट जाए। त वो नऊ ठाकुर बिल्डिंग ढाल डारत हे रोक रोक के। हमन खेती वाला अंते मन मरत हन। कइसे? अउ तुमन ल बने बना दे, भगवान चिकना दे। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।